काल भैरवं तदे भास्वरं भवाब्धिदारकं वरं नीलकण्ठमीप्सितादायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्गपाटदण्डमानिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विरुद्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं शिवं समस्तलोकविग्रहं विनिग्मनन्मनोज्ञकेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाथकं कर्मपाशमोदकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाणशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमट्टदैवकं निरञ्जनं मृत्युदर्पणासनं करालदं कृष्णमोक्षणं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपादनट्टपाभजालमुद्रजासनम् अट्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकान्तलोकपुण्यपारशोधकं विभुं नीतिमार्गशोभितं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाट्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् ओम भैरवेश्वराय नमो नमः स्वस्ति प्रजाभ्य परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिमगीषाः गो ब्राह्मणेभ्यो शुभं भवति नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु कालेषु वर्षतु पर्जन्या पृथिवी सत्यजालिनी देशोऽयं शोभरहितो भूषुरा सन्ति निर्भयाः स्वस्ति मन्त्रार्थाः सत्या सफला सन्तति भूयादिति भवन्तो महान्तो अनुगृहन्तु अस्मिन् देवालयस्य अनुपीडमानः श्री अष्टम्यायां शुभपुण्यतिथौ शुभतिथौ सायरक्षासमये चामुण्ड्यम्बिकासनाथ श्री क्षेत्रपालक भैरवेश्वरस्वामिनः परिपूर्ण अनुग्रह कृपाकटाक्षत्यर्थं दिव्य अभिषेक अलङ्कारादि मंत्र विचाराहि संस्थित आरम्भादवस्थानपर्यन्त पूजाया मध्ये संभावितानां मंत्रलोभे तंत्रलोभे कालनियम श्रद्धालोभे सत्यभिधर्मं यथोक्तं यदा शास्त्रानुष्ठितं भगवत् श्रीमन् भक्त क्षेत्रपालक भैरवेश्वरस्वामिनः परिपूर्ण अनुग्रह सिद्धिप्रदो भूयादिति भवन्तो महान्तो अनुगृहन्तु अस्मन् मंगलकर्मणि धनोपकारीणां धान्योपकारीणां शरीरप्रयातीनां वाक्सगायीनां अर्चनार्थीनां दर्शनार्थम् आगतनानां सर्वेषां समस्तभक्त महाजनानां सहकुटुम्बानां क्षेम आरोग्यदासित्यर्थम् आरोग्य जलगात्रदासित्यर्थम् आचन्द्रार्थं वंशाभिवृद्धिकरदासिप्रदो भूयादिति भवन्तो महान्तो अनुगृहन्तु तस्मिन् मङ्गलकर्मणि सर्वे जनाः सुखिनो भवन्तु समस्तसन्मङ्गलानि सन्तु जय जय देवारपुराणमवधारयाः।